अच्छा ई कहू, यहाँ के स्वामी के केली बन जाना कते दिन भए गेलै? रजिया। हाँ। स्वामी के करली जाने 12 बरस में 10 रोज कमी। ए, सुनलो की कहलकै? मतलब जे साउस कहलकै वएह बात पुतोहुओ कहि रहल छै। ई दुल्हिन तऽ एतना कुलक्षणी छै। हो बाबू, एते एते लाइन भागि गेलै। इएह नहि, ई जहिना पैर राखलकै ज्योति बाबू के द्वार पर, ज्योति बाबू बन केंदली चलि गेलै, बाबू मरि गेलै। बन है, देखब केहन कुलक्षणी। सुनलो की कहलकै? आ कहै छै 12 बरस नहि भेलै। की कहलियै दुल्हिन, एक बेर और बाजियौ। 10 रोज कमी है मरद बाबा। देखला? मतलब जे साउस कहलकै वएह बात ई पुतोहुओ कहि रहल छै। ना हो, उ बात नहि छै। जे जे लड़ना से साउस एकर दालि घाट लके, वएह लड़ना से इहो घाटै छै। तऽ एके बात नहि भेलै? दुल्हिन। हाँ मरद बाबा। यहाँ के स्वामी के ठीक से जोड़ के बताबियो, कते दिन भेलै? दिन जोर जोर सप्ताह बनलियै हो, सप्ताह जोर जोर महीना बनलिए। महीना जोर जोर साल बनलिए। आइ 12 बरस में 10 रोज कमी है मरर बाबा। 10 रोज कमे या? एहो। से एकर केहन जोर छियै कि एकरा 12 10 रोज कमे छै आ अपना आर के 12 बरस पुरि जाइ छै, हैं? सुनलो ने की कहलकै? की? मतलब दिन जोड़ जोड़ सप्ताह बनेलिए। आ सप्ताह जोड़ जोड़ महीना बनेलिए। हाँ, आ महीना जोड़ जोड़ साल बनेलिए। आ साल जोड़ जोड़ के ई 10 रोज घटा देलकै। आ 10 रोज घटा देलकै। देखियौ दुल्हिन, आब जे कहै छी मान लियौ, यहाँ के स्वामी के 12 बरस भए गेल। से की बात छै, आ जोर जबरदस्ती करै छियै मरर बाबा? ए, आ तोरा द्वार पर देख, ई पोपीपुर के सब माँ बहन बाबू भैया सब आयल छै। मरर जी। कोन गलती भेलै कि माँ बहन बाबू भैया सबके दरवाजा बोलल हो? गलती तोहर कोनो नहि भेला दुल्हिन। आज सबके कहना छै कि ज्योति बाबू के 12 बरस से ज्यादा भए गेलै। 12 बरस से ज्यादा होय के मतलब छियै कि ज्योति बाबू एहि दुनिया संसार में आब नहि छै, बुझलियै ना? देखियौ दुल्हिन, यहाँ के जे स्वामी रहे, जैसे समय में केंदली जा रहे बेचारा का, आहा बराबर यार है। समझलिए कि नहीं? जैसे समय में यहाँ के स्वामी जा रहे हैं, याद करियो है, बजा बजा बेचारा बड़ा दुर्बीन रहा, बड़ा लाचारी रहे। वही समय में ऊंचाई के बेर में कि गंगा में झप धऽ के डूबि गेलै कि बहुत सियार खा गेलै, बाघ सियार मारि के खा गेलै कि कतौ मरि हरा गेलै। हमरा लागैये यहाँ के जे स्वामी छै, एहि दुनिया संसार में जिंदा नहीं है। एहि लिए कहै छी कि सब माँ बहन सब आयल छै आ यहाँ के शीत के सिंदूर धुआ के यहाँ के स्वामी के नाम से 7 बार के हुक बनेतै। ई लाहू चूड़ी फोड़ के, ई जे बढ़िया बढ़िया चमकौआ वस्त्र पहनने छी, एकरा उतरबा के सफेद वस्त्र पहना के यहाँ के स्वामी के अग्निदान करायब। बुझै छियै कि नहि? और यही के हाथ से। मरर बाबा। कथी ले माँ बहन बाबू भैया के दरवाजा बोला लेल हो? सुनलिए नखनी की कल के मरर? की कहलकै मरर बाबा? हे दुल्हिन। समझ में नहीं आयल? नहीं मरर बाबा। यहाँ के स्वामी के 12 बरस बीत गए कल्ली वन में, यहाँ के स्वामी जिंदा नहीं छै। अब यहाँ के स्वामी या कि गंगा में जप दे देलकै कि बाघ सियार खा गेलै। यहाँ के स्वामी के 12 बरस बीत गेलै। हे हे दुल्हिन, आ पॉपीपुर के हित मान सर समाज आ माय सबके सबके बोलावट भेलै। यहाँ के द्वार पर आबि के बैठल छै और ई रंगीन साड़ी जे पहनने छियै ई खोलि देतै, शीत के सिंदूर धोइ देत, और लाही चूड़ी जे छै ई खोलि के फेंक देत और जोर जबरदस्ती करके शीत के सिंदूर धोइ देत। महाराज। हाँ। हमर मरल बाबा। हाँ, तब के कर। यहाँ के करब नहीं समझ में आबैया जल्दी आए। ए यार, तोर स्वामी के नाम उसरन भए जेता। आगे माइयो। नहीं कानी, धैर्य मानो, धैर्य। आगे कोना में ए पैके एगे सामी मुका मैया आजा गे। एगे देव एगे करब एगे माँ आइयो। आगे माँ माइयो। रोदन न करी। आ, आ यहाँ के स्वामी के नाम उसरन भए रहल यऽ। You're listening to आगे माइयो। आगे केना आमे तो पैके आगे सीता के गई सिंधु। केना देतै? यहाँ के स्वामी मर गेल तऽ शीत के सिंदूर तऽ धुआइए पड़त। पूरा पा एगे दाब है एने करब एगे माँ आगे। आगे माँ माइयो। की तोरा कहल का मरर जी? आगे मम्मी सा नगा हे हे आरो मैं तू चुप न है, की कहल का मरर जी तू हमरा कहा? हे हे दुल्हन, आगे बासा तोरा की कह देलकै तू हमरा कह दहो। मागे हे आगे माँ माइयो हे तू चुप न, क्या कहल? चुप न हे दुल्हन। हे हे चुप हे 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 दुल्हन, की कहल का तोरा तू हमरा कहा न है? की कहल का है? की कहल का तोरा तू हमरा कहा? पोपी नगरी खेमावन हाँ बोला खेल कई के तू चुप न, तू हमरा कहा न मरर तोरा कहल का की? कहल के जोर जबरदस्त हाँ पोपी नगरी के माँ बहन जोर जबरदस्ती सीत के सिंदूर धोतई के तू चुप न है। हे हे दुल्हन, के बचपई के तोरा कहै छौ तू चुप न हे हे। हम पूछै छियै मरर जी से, तू नहीं कान होत रही। हे मरर जी, हाँ बोल। मरर जी तू गाम के मरर भए गेल हो लेकिन ज्ञान नहीं छो बेटा। ए तू हमरा ज्ञान सिखबै छी की? मरर जी हाँ तू केना के हमरा पुतहु के कह देल हो बेटा? की कह देलियो? कि तोरा घर वाला के संस्कार करबो। कहबो ना। सिखबै छी के कथी? एबीसीडी। एबीसीडी के बात नहीं छे बेटा। तब तू किया कहली के? केकरो डायरेक्ट केना कह देबी बेटा? ए हो बाप, एक मर गेलै त ओकरा नहीं कहता मर गेलै। मरर जी की की कहते? हाँ, बोल। ए रुको, एगा जब मर गेलो तो कहते ना मर गेलै की कहते दादा जिंदे छी? तू एक बार जाने छी बेटा? की? हे रे केकरो कोई मर जाय छै बाबू हां तो तुरते नहीं कह दे छै फल्ला मर गेलै। ए हो बाप, ए गे सुन त, ए ए गे तोरा बेटा के बारे में के न बोले छै समाज में पूछी त? हे नहीं सुना बेटा। हाँ हे हो हो जकरा घर में गार्जियन नहीं नहीं छै बेटा ओकरा पर बहुत लोग हावी है छै, तू जाने छहो ने? ए गे के न जाने छौ तोरा बेटा के बारे तू में? जे हमरा पुतहु के डायरेक्ट कह देल हो, आई दोसर के पुतहु रहते तो मरर जी तू ये बात नहीं बोलती हो। किया बोलबै किया न? तोहर बेटा मरलो ओकर स्वामी मरले त नहीं कहबो? बुझलो न मरर जी, तोरा मरर बना देलको लेकिन ज्ञान नहीं छो। हे बला ई हमरा ज्ञान सिखबै छै। एके ज्ञान नहि छै ज्ञान नहि छै त एते लोग हमरा चुनलकै केना मरर में? हे हो धारमा का रईते मरार जी, बारा बारा गई जनिया हो देलकई। चाहे तू मर किया न जो। देलकई बेटा हो टोपी हो पुराना नागार में। हे बेटा के जे नाम न माता राम ऐ दुनिया साना सारा से गया तू आ नाम उसरन भए रहल छौ तोरा बेटा के। जे मन है छै से बोलो बनर्जी, लेकिन एना नहीं बोल हो बेटा। आई समाता के बेटा कि बेटा के नाम आयुष्मान भए जेतो माता जी। ठीके कहै छियौ। बेटा तू हमरा कहतियो, हमरा पुतहु के क्या कह देलो बेटा? किया तोहर पुतहु नहि छियौ, ओकर हे हो स्वामी नहि मरर रहियै? जी, आइ 12 बरस है पोपीपुर नंदग्राम में हमरा पुतहु के भए गेलै बाबू। हे हो संसार के कोन एहन लार प्यार छै जे अपना पुतहु के नहीं देलियै। ए ओते गप के छोड़, हमे जे कहै छियौ ओ बात के मान। तू एक बात कहै छियै बेटा। हाँ बोल। आइ 12 बरस के बाद तू हमरा पुतहु के कना देलहो बाबू। हमर पुतहु नहीं जाने रहे कि हमर घर वाला कतऽ गेलैया। ए हो तोहरे जे घर में मरार जी, बेटिया हो पुतहुआ हो गायता। उ सबके घर में छै, केकरा घर में नहि छै बेटी पुतहु? बोल। आई तमारर जी हो बेटिया हो पुतहुआ। ए ओते गप के छोड़। मगर देखा जी, तोरो घर में बेटी पुतहु छ बेटा? इस संसार में सबके घर में बेटी पुतहु ए छै। बड़की माय, हाँ। ओते बात के छोड़, तू बेटी पुतो बेटी पुतो किया करे छी के? तोरा कहै छ बेटा, डायरेक्ट तोरा नहीं कहना रह। एक बड़की my. हाँ मरर जी। डायरेक्ट कह दे छै ने तो एक आध बेर कानै छै, बुझली? इनडायरेक्ट में बहुत दिन तक ओकरा पर सुरता रहे छै। मरर जी, आ हमर पुतहु बीमार भए गेलै तऽ इलाज करेबहो? एगे कते दिन बीमार रहतो? 10 दिन 5 दिन, यहू से बेसी रहतो? कोई औरत को अचानक बात कहबो बेटा, बीमार भए जाइए बाबू। इलाज करा दियो। अरे तू करे भी इलाज? सब चीज कह दे छु, निकालिए गे। तखन से तू बहुत मित्र आबै छी। ए ए सुन, ए अलमारी से बंदूक निकल के लगाबे त इलाज कह दे छै। एक बेर में इलाज हे रे। कह देतो। एतेटा बंदूक देखा सकै छी संसार में, और कथो नहीं देखे भी। एक बड़की माँ। हाँ। बेटा के कारण मांगे बड़की माँ, 12 12 जनम मांगे कारबो की आगे बड़की माँ। यत बेटा के कारण मांगे बड़की माँ, 12 12 के जा गाना मान होरा। यत बेटा के कारण मांगे बड़की माँ, 12 12 के जा गाना मान। देख। हाँ। जे कहै छियौ से माने तऽ देख ले लाठी। मरर जी, हे हो हमरा तऽ बाबा धर्मराज लाठी देखे नहीं छै बेटा, तू देखल हो तऽ संसार में कौन दिक्कत छै बाबू? एते गप के छोड़, मरर जी। आप की करना छै तू बोल। तोरा एक बात कहै छौ बेटा। हाँ। तू हमरा पुतहु के देखलहो? तोरा पुतहु के तऽ ठीके कहियो नहि देखलियै। ठीक छै मरर जी, अपने पुतहु के देख ले बेटा। ठीक तू छै, हमरा देख- से बात करी हो बाबू। अच्छा ठीक छै, पुतहु के पहले देखा। हे गे ननकी गे, हे गे मरर बाबा के दुल्हन के देखा दही। बैठ बैठ। हमरा नहीं गे। तो? दुल्हन के देखा दही। ओ दुल्ही के? हाँ। हे मरर जी, देख ले बेटा। बार पुतहु तो बड़ा बढ़िया छै बड़की भाई। की कहला? पुतहु बड़ा बढ़िया छै तोर। हे हो मरर जी। लागे छौ संस्कारी पुतहु रहतो। ओ हो हो, भूल गेली गे। आब हो ई छोरा की बोले छी, की बोले छी रे? भए ने गेलौ। हे रे, बोलभी ने जे ई बात रहे। भए गेलौ। से की बात छै? एगो के देहो एगो के सेहो। हे रे। आँय? तू की कहै लए चाहै छी? देखा ने देली। मरर जी के नहीं देखेबा? सबटा देखा देली, हमरो राखने छी कनियोटा। हे रे, पता नहीं सब पंजाब गेलै, तू एथे छी। अभी तू देखली, हमरा लागै छै तू सबटा देखा देली, हमरा लग नहीं बचलै। अरे हे रे, तोरा माथा माथा नहीं छौ संग में? ए देखो। अभी देखली त सठ न गेले त गे। हे रे सठे वाला चीज नहीं होइए बेटा। से की छियै गे? हे रे तोरा कभी नहीं देखलिए। अरे की? कथी गे? दुल्हन आर के नहीं देखली कभी? नहीं हम नहीं देखलियो, देखेबी तब न देखबो। टका छौ। कोन टका? टका जे तोहर बाप बाजार में खर्चा करे छौ। वहाँ के छै गे। त दुल्हन के देखबी त टका लागतो। पहले देखेबी तब न हम देबो। ठीक है गे, ओ छौड़ा के देखा दही। ओकर त सटि गेलै, तोरा बचल छौ, तोरे देखबै छियौ। हट। हे हे हे, की गे? बाप रे बाप। हे गे, तोरा कहलियो हमरा देखबै ले, कहलियो दुल्हन के देखा दे ले। के बड़की माय? की रे? ए हो बा, ए गे। कते सलाम लेनी हन बढ़िया दुल्हन के? की कहली? हो बा। ए गे अपने से खोजली रे कि खोजले मिल लोग? तू जानै छी बेटा ककर पुतहु छियै? केकर? हे रे पोपीपुर नंदग्राम के माता जी के पुतहु छियै बाबू। आहा हे भगवान। तू जानै छही बेटा एगो टका नहीं लेलिए। ए गे, तोहर पुतहु त लागे छौ साक्षात लक्ष्मी माय रहे। बेटा एगो बात जानै छही? कथी? हे रे जे टका लैये आ ओकरे पुतहु ताकै के उत्तर मुँह त ताकैये दक्षिण मुँह। बुझली ने बेटा, एको गो टका हम नहीं लेलिए। देख बड़की माय, जो झूठ बोल रही ते भरल सब हम पकड़ा देबी। कथी में रे? टका नहीं लेली? हे रे 4 आना नहीं लेलिए। ऐसा गप का छोड़, लेकिन तोहर कन्या एक नंबर छौ। हाँ हे रे दुल्हन त हमर एक नंबर छेबे कर ले। हे गे। हाँ। तिलको आर लेली गे? तोरा बार बार कहै छियौ बेटा 4 आना नहीं लेलिए हो। पढ़लो लिखल छौ? हे रे बेटा पढ़ल लिखल नहीं तोरा मूर्ख बुझाइ छौ की? कते तक पढ़ल छौ? हे रे बाबू, हे रे नहिरा में जे पढ़लकै से पढ़लकै। एते पोपीपुर नंदग्राम में हमहूँ पढ़लियै बेटा। हे गे। हाँ। तें तऽ हम कहै रहियै जे पढ़ल छै तऽ एना केना भए गेलै? हाँ बेटा बी ए पार्ट वन करने छै रे। बी ए पार्ट वन? हाँ रे। तें हम तखनी से सोचै रहियै जे जे बी ए पार्ट वन करने रहते वे पुतोह के आँखि नहीं फूटता है। ए हो। हे रे। एक बेर वाला मैट्रिक में फेल आ 4 बेर वाला इंटर में 5वां बेर पास, ओ में 3 मार्क से। गे बड़की माय। हाँ। हमें तो वह सोचे रहियै जे जे पुतोह बी ए पार्ट वन पास रहते वो ओकर आँखि नहीं फूटता है। अरे कोढ़िया, अरे तू कहियो जलानी नहीं देखलिया। अच्छा एगो बात कह बड़की माय, हमें तोरा की कहली जे तू गारि देली? तू क्या कहली आँखि नहीं फूटलो बा? हो बा, सबके पूछी ने हे सके आँखि फूटले ने छौ। हे रे तोरा ज्ञान नहीं छौ। से की भेलै? हे रे अपना उतार दुल्हन आबैया बेटा। एने सुन, रुक पूछल दे। ए ओ आँखि नहीं फूटले रे। हमरा की पता गे, हम कहियो देखलियो ने। हे गे बड़की माय, ये त सब त जहरे छियै, चाट लेबी त मर जेबी। हे रे नाम नाम न तो दुल्हन दे आबैया बेटा। हाँ। हे रे केकरो देखाबै छै ताकै नहीं छै बेटा, ताकतै नहीं त कते ढिठगर दुल्हन छै। अच्छा तें नहीं देखे रे गे। आइ तू संसार के चाल के जान रही बाबू। हे गे बड़की माय। हाँ। हे ले पैसा, हमें त नहीं देलियो। एके टका लके आते, ए छोड़ा से लके आन टका। की नाम कल के बड़की माय हम भूल गेलियै जो। तोहर दिमाग कतऽ रहै छौ? तोरा से गप करे रहियै सुनबे न केलियै। ठीके छै। एके एगो बुढ़वा बाबा देलकै यार। तोरा पुतोह के। ठीके छै, तोही राखि ले, दए दिहे कखनो। ए देख सुनबी तब ने के। एहिमे से 20 टका तोरा पुतोह के कहलको जे एगो नकमुनी बना ले ले। 15 टका तोरा देलको कान के कनबाली ले ले। आ कै टका बचलो? जोरही ने के? हे रे तू दही ने। 15 टका हकरा देलकै। 50 गो पुर गेलो। तोरा नहीं देलको? हमरा कथी देते, हमें मुंह देखेलिए रे। एक बड़की माँ। हाँ। बद्री बाबू शानदार भगवान के दरबार में 51 रुपए से पुरस्कार भेजलकै है। भगवान ओकरा घर में विद्या के भंडार देते, धन दौलत के पार देते, पैसा ला जो। माँ जी। हाँ दुल्हन। हेलो हेलो जी, बद्री शर्मा का पोता लव कुमार और रवि रंजन कुमार जिन्होंने 51 रुपए से नवाजे हैं, उन महान भाव को हमारे बाबा धर्मराज की ओर से, माता भगवती की ओर से लाखों लाख धन्यवाद। जय हो बाबा धर्मराज, जय हो। माँ जी। हाँ। अब छाती के सन बर्दाश्त नहीं जतो। हे हे दुल्हन, जब जा करता तो आराम करी हो बेटी। जब करता महोदय से आग्रह है कि माँ बहन के बैठे की व्यवस्था करियो। हे गे ननकी।